ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विधानसभा के बजट सत्र के तहत आज बजट म सामान्य चर्चा शुरू हो गे हे। राज्य सरकार ह रायपुर ले विशाखापट्टनम तक बनने वाला सड़क कॉरिडोर म गड़बड़ी करे के मामला म अभनपुर के तत्कालीन एसडीएम निर्भय साहू ल करिन निलंबित। अउ रायपुर के साइंस कॉलेज मैदान म आज ले राज्य स्तरीय महिला मड़ई के होइस शुरुआत। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज गुजरात के जामनगर म वन्यजीव संरक्षण, बचाव अउ पुनर्वास के अनूठा पहल वन तारा के उद्घाटन करिन। ए दौरान प्रधानमंत्री ह अनंत अंबानी अउ ओखर टीम के प्रयास के सराहना करत किहिन कि वन तारा पारिस्थितिकी स्थिरता अउ वन्यजीव कल्याण ल बढ़ावा देवत जानवर मन बर सुरक्षित पर्यावास देथे। प्रधानमंत्री ह सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स म अलग-अलग पोस्ट म लिखिन कि वन तारा जइसे प्रयास वाकई सराहनीय हरय। ए हमर सदियों पुराना लोकाचार के जीवंत उदाहरण हरय कि हमन ओ जीव-जंतु के घलो रक्षा करथन, जउन मन ए पृथ्वी म हमन के संग रहिथें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नागरिक मन ले नमो ऐप ओपन फोरम म अउ जादा प्रेरक जीवन यात्रा मन ल साझा करे के आग्रह करिन हे। सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री ह बताइन कि नमो ऐप म साझा करे गे प्रेरक यात्रा मन ले कुछ एक महिला मन ल 8 मार्च के महिला दिवस के मौका म प्रधानमंत्री के डिजिटल सोशल मीडिया अकाउंट म एखर संचालन करे बर चुने जाही। मुख्य निर्वाचन आयुक्त ज्ञानेश कुमार ह जम्मो मुख्य निर्वाचन अधिकारी, जिला निर्वाचन अधिकारी अउ बूथ स्तर के अधिकारी मन ल जम्मो वैधानिक दायित्व ल पारदर्शिता अउ लगन ले पूरा करे के आह्वान करिन हे। श्री ज्ञानेश कुमार ह नई दिल्ली म आज जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के मुख्य निर्वाचन अधिकारी मन के 2 दिन सम्मेलन ल संबोधित करिन। छत्तीसगढ़ विधानसभा म बजट सत्र के छठवां दिन महतारी वंदन योजना ल लेके जम के हंगामा होइस। प्रश्नकाल के दौरान कांग्रेस विधायक उमेश पटेल ह हितग्राही मन के संख्या म गिरावट ल लेके सवाल करिन। इही मुद्दा म विपक्षी सदस्य मन पेंशनधारी महिला मन ल योजना के फायदा नइ मिले के आरोप घलो लगाइन। विपक्ष के सवाल मन के जवाब देवत विभागीय मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह मानिन के हितग्राही मन के संख्या म कमी आए हे। ओमन बताइन के हितग्राही के मृत्यु होए, फायदा छोड़े अउ दू आवेदन के प्रकरण या अपात्र होए के सेती अइसा होए हे। मंत्री के जवाब ले असंतुष्ट विपक्षी सदस्य मन विधानसभा ले बहिर्गमन कर दिन। सदन म काली वित्तीय बछर 2025-26 बर पेश करे गे बजट ऊपर आज चर्चा शुरू होइस। चर्चा के शुरुआत कांग्रेस विधायक उमेश पटेल ह करिन। ए दौरान वित्त मंत्री ओपी चौधरी सदन म मौजूद नइ रिहिस, जेमा नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह नाराजगी जताइन। डॉक्टर महंत ह किहिन कि वित्त मंत्री के बजट ऊपर चर्चा होवत हे, फेर खुदे वित्त मंत्री सदन म मौजूद नइये। इही मुद्दा म विपक्षी सदस्य मन सदन ले बहिर्गमन कर दिन। एखर बाद विधानसभा अध्यक्ष ह विधानसभा के कार्रवाई 5 मिनट बर स्थगित कर दिन। इही बीच वित्त मंत्री ओपी चौधरी के सदन म पहुंचे के बाद बजट म सामान्य चर्चा शुरू होइस। एमा सत्ता पक्ष अउ विपक्ष के सदस्य मन शामिल होइन। बजट म सामान्य चर्चा काली घलो जारी रिही। विधानसभा म आज राशन कार्ड अउ धान खरीदी म अनियमितता के मुद्दा गूंजिस। भाजपा विधायक सुशांत शुक्ला ह बेलतरा विधानसभा क्षेत्र म एपीएल ले बीपीएल म बदले के राशन कार्ड के मुद्दा उठावत आरोप लगाइन कि 57 बीपीएल कार्ड अइसे मनखे मन ल जारी कर दे गे हे, जउन मन सक्षम हे अउ ओमन कभू आवेदन घलो नइ दे हे। जवाब म खाद्य मंत्री दयालदास बघेल ह किहिन कि बछर 2022 ले 2025 तक कोनो भी एपीएल कार्ड ल बीपीएल म नइ बदले गे हे। ओमन किहिन कि यदि ए संबंध म कोनो साक्ष्य प्रस्तुत करे जाथे, त सरकार जांच कराही। उहें, कांग्रेस विधायक इंद्र साव ह धान खरीदी म अमानक बारदाना के इस्तेमाल ऊपर सवाल पूछिन। ओमन मांग करिन कि ए मामला म दोषी मन के खिलाफ कार्रवाई करे जाए। एमा नेता प्रतिपक्ष चरणदास महंत ह किहिन कि ओमन खुद जाके धान खरीदी केंद्र मन के जांच करे हे अउ सरकार सदन ल गुमराह करत हे। एमा खाद्य मंत्री दयालदास बघेल ह इहू मामला के जांच कराए के बात किहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह रायपुर ले विशाखापट्टनम तक बनने वाला सिक्स लेन ग्रीन कॉरिडोर बर जमीन अधिग्रहण म गड़बड़ी करे के मामला म अभनपुर के तत्कालीन एसडीएम निर्भय साहू ल निलंबित कर दे हे। नियमानुसार सिक्स लेन रोड के भूमि अधिग्रहण बर 25 प्लाट मन बर 35 करोड़ रुपया के मुआवजा देना रिहिस, लेकिन प्रतिबंध के बावजूद एसडीएम ह ओला 142 टुकड़ा म बांट के 248 करोड़ रुपया के मुआवजा दे दिस। एखर बाद 78 करोड़ रुपया के क्लेम कर दिस। ए मुआवजा प्रकरण म दू पटवारी अउ एक तहसीलदार ल पहिली ही निलंबित करे जा चुके हे। बता दन कि रायपुर ले विशाखापट्टनम के बीच दूरी कम करे बर 25,000 करोड़ रुपया के लागत ले 464 किलोमीटर लंबा सिक्स लेन एक्सप्रेसवे बनाए जात हे। छत्तीसगढ़ म एखर तहत 124 किलोमीटर सड़क मार्ग बनाए जाही। सुकमा जिला म माओवादी मन मुखबिरी के शक म पाछू रतिहा एक ग्रामीण के हत्या कर दिन। मृतक ग्रामीण के नाम कलमू हिड़मा बताए जात हे, जउन चिंतागुफा थाना अंतर्गत पेंटापाड़ गांव के रहवासी रिहिस। घटना के बाद मौका म पहुंचे पुलिस ह ग्रामीण के शव ल पोस्टमार्टम बर भेज दे हे। पुलिस घटना के जांच म जुट गे हे। एती, धमतरी जिला के खल्लारी थाना क्षेत्र म काली पुलिस अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। मिले जानकारी के अनुसार, जिला के मांदागिरी के जंगल म बड़का संख्या म माओवादी मन के मौजूदगी के सूचना मिले के बाद डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम गश्त बर निकले रिहिस। ए दौरान पुलिस अउ माओवादी मन के बीच करीबन आधा घंटा तक मुठभेड़ होइस। पुलिस ह ए मुठभेड़ म दू ले तीन माओवादी मन के घायल होए के आशंका जताए हे। मुठभेड़ के बाद सुरक्षा बल ह माओवादी मन कोति ले बनाए गे अस्थायी कैंप ल ध्वस्त कर दिन। आयकर विभाग के टीम ह आज रामा ग्रुप अउ रामा स्टील के 10 ठिकाना म दबिश दिस। आयकर विभाग के अलग-अलग टीम रईपुर म विधानसभा रोड स्थित रामा ग्रुप के दू परिसर के अलावा जगदलपुर अउ मध्यप्रदेश के सतना स्थित कई ठिकाना म जांच बर पहुंचिस। ए टीम म मध्यप्रदेश के आयकर अधिकारी मन संग छत्तीसगढ़ के अधिकारी घलो शामिल हें। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म सरसीवा करा आज एक तेज रफ्तार यात्री बस अनियंत्रित होके पलट गिस। ए घटना म कई झिन यात्री घायल होए हे, जेमा लइका मन घलो शामिल हें। घायल मन म छह झिन के हालत गंभीर बताए जात हे। घायल मन के इलाज सरसीवा स्थित स्वास्थ्य केंद्र म चलत हे। ए बस सरायपाली ले सरसीवा कोति जात रिहिस। राजधानी रईपुर के साइंस कॉलेज मैदान म आज ले राज्य स्तरीय महिला मड़ई के आयोजन करे जात हे। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस म 8 मार्च तक आयोजित होवइया महिला मड़ई के थीम सशक्त महिला, समृद्ध महिला राखे गे हे। महिला मड़ई म प्रदेश के महिला स्व सहायता समूह डहार ले उत्पादित जिनिस के प्रदर्शनी लगाए गे हे अउ ओखर विक्रय करे जाथे। एखर अलावा स्थानीय महिला उद्यमी अउ महिला मन ल आगू बाढ़े के अवसर दे के उद्देश्य ले पंजीकृत महिला उद्यमी, उत्पादक अउ स्टार्टअप ल घलो स्टॉल उपलब्ध कराए जाथे। प्रदर्शनी बिहनिया 12 बजे ले रतिहा 10 बजे तक खुला रही। केंद्रीय पंचायत राज मंत्रालय काली नई दिल्ली म एक ठिन राष्ट्रीय सम्मेलन म महिला अनुकूल ग्राम पंचायत मॉडल के शुरुआत करही। ए पहल मंत्रालय के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस समारोह के एक हिस्सा हरय। ए पहल के उद्देश्य हरेक जिला म कम से कम एक महिला अनुकूल ग्राम पंचायत बनाना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। विधानसभा के बजट सत्र के तहत आज बजट म सामान्य चर्चा शुरू होगे हे। राज्य सरकार ह रायपुर ले विशाखापट्टनम तक बनने वाला सड़क कॉरिडोर म गड़बड़ी करे के मामला म अभनपुर के तत्कालीन एसडीएम निर्भय साहू ल करिन निलंबित। अउ रायपुर के साइंस कॉलेज मैदान म आज ले राज्य स्तरीय महिला मड़ई के होइस शुरुआत। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।